जा ना रे, गरवा गाय मन ला पेरा पेरा दे देतेस रे, कचरा मन ला, गोबर कचरा फेंक देतेस। हमर डौका के मारे ना, हमर टूरा ह चढ़ बढ़ गे हे। एक झन टूरा हंव कहिके रोगहा मुड़ी मुतत हे। कहाँ रे पकलू, चल रे, आज चंदवा सर ह बुलाए, नित नंगत ठठाही साले, लेट होबो ते। कहाँ हे वो बड़का दाई, तोर पकलू बेटा ह? बिहनिया बिहन नहा खोरे घलोक नहीं हे, तइसे लगे साले ह। हम तो नहा खोर के मस्त आहन ददा। तोला का बताओं रे बेटा डालडा, वो रोगहा ह काली और अपन बबा सन में मछली पकड़ के दिस रे, वो मछली ल लदबद ले खाए अउ तान के सो हे। तेकरे सेती केहेंव बड़का दाई, मछली कुकरी खाय ल झन सिखाव टूरा ल कहिके, त तुमन तो मानो नहीं, हमर टूरा भोगाही कथो गोल्लर असन। ले, अब भुगतो। त तें ह मछली कुकरी नहीं खास रे बेटा डालडा? मैं छोटे मोटे नहीं खांव बड़का दाई, मैं हा हाथी मन के लेग पीस ला खाथों मैं। हाँ काय रे, तुंहर जमाना में खात होही, हमन तो नहीं खान हाथी माथी ला। ले ना बड़का दाई, जाए बर लेट होत हे, स्कूल कोती जाना हे, जल्दी बुला देतेस पकलू ला ते फट ले भागतेंव, अउ जाही त नहीं जाही तहू ल बता देतेस बड़का दाई। पकलू, आ ना रे बेटा पकलू, ये तोर संगवारी हे डालडा रे, स्कूल जाबे धुन नहीं जास ते। ओ काबर आए होही साले ह ते, मोर दिमाग खराब हो रथे स्कूल के नाम लेके। बड़का दाई मैं तुंहर मन सन बनिहार में जाहूं वो नींदे कोड़े ला। अबे चल ना रे, वो गंजा सर के तो ट्रांसफर हो गे कहत रे, नया मैडम आहे कथे भाई, चल जल्दी चल, दर्शन करके आबो नया मैडम के। अरे मैं तो कुछ और समझत हों रे भाई, वो गंजा सर के ट्रांसफर हो गे रे, कोन गांव होय रे भाई? नंगत कुहराक कुहराक मारथे रे भाई पीछे पीठ ला। त जा ना रे, नहा खोर ले रे, साले चिपरा ओपरा मन घलोक लटके लुटा हे। त चाय पानी पी ले, फिर जाबो तत्काल, मोरो बर ला ले एक कप। अरे चिपरा विपरा फूसी कौड़ी सब भाड़ में जा रे भाई, अब तो नया मैडम आहे कहत हस, अब देखेच के नाम से जाना हे। अरे जा ना रे रोगहा, चूल्हा। एक काम कर ना बड़का दाई, जा न टिफिन में मछरी झोझो बचे होही त जोर दे, हमन जात जात बर पेड़ में खा लेबो। कैसे रे भाई पकलू? अबे नहीं खाबे मैं ह, मोर पेट बदबदा लगा साले ह, नंगत पदासी लगत हे। नया मैडम आहे साले, इंप्रेशन खराब हो जी मोर। त जोर देथों बेटा पकलू, अब तें ह खात रहे, वो डालडा नहीं खाए बेटा, ओकरे बर जोर देथों मैं। जा तो बड़का दाई, तत्काल जा तो कुरिया कोती, अउ मोर बैग ला धर के लाबे। ले बेटा, मैं जात हूँ, अउ तोर बैग ला धर के लाहूँ। अबे डालडा, बने असन मैडम आहे नहीं रे, सड़ाका वाले। अबे एकदम चोखा हे कथे रे भाई, वो मैडम हरे भाई, एकदम सेंट मन ममहात रथे कथे ओकर आसपास, एकदम अकन कीरा मन घूमत रथे कथे। अइसे का? अब तो स्कूल जाए म मजा आ जाही रे, तइसे लगत हे। मैं त आघूच कोती बइठहूँ रे भाई, टूरी मन ला पीछू डहर बइठारहूँ। अउ मोला भुलाबे धर रे साले, आघू म बइठे के चक्कर में, मैडम ला देखे के चक्कर में। दोनों झन बइठबो एक ठन पाटा में। अबे हमन तो चट्टे बट्टे संगवारी हन रे भाई, टट्टी के घलो करे जाथन त एके संघरा करथन, तोला कइसे भुला जहूँ? धर रे बेटा पकलू, तोर बैग ला, अउ जाओ, जल्दी कुन जाओ। कइसे रे, तुम्हर दोनों झन के दांत ह रच गे हे, तइसे लगत अब्बड़ गुटखा माखुर खाथो का तुमन रे? नहीं बड़का दाई, हमन कहाँ गुटखा माखुर खाथन, हमन तो शुद्ध शरीफ हरन, गुटखा ल देखे घलोक नइ हन आज तक होगे। कइसे रे भाई पकलू? हव बड़का दाई, ए का का इंजाम लगाथस बड़का दाई? देखना हे, चेक कर ले, मोर दांत ल चेक कर ले। रोगहा, तोर दांत ह तो पूरा पेंट लगाए तइसे रचे पड़े हे, मैं का उल्लू हरों का रे? अउ तोर बैग में कइसे पारत पारत बस्सात हे, नंगत इही म धरे तइसे लगत हे। ओ का हे न बड़का दाई, हमर हेडमास्टर रहिस ना, ए पान राज ल खाए त डस्टबिन नइ मिले त मोर बैग में डाल देत रहिस हे। ले त बेटा, जल्दी जाओ तत्काल, हमन बनी जात हन अउ तुमन स्कूल जाओ फट ले। ले त बड़का दाई, हमन फट ले जात हन अउ बिहनिया आबो, तोर बर 1 किलो मछली धर के फेर लाबो। कइसे मोर अतेक टाइम हो गे आए, एको झन बच्चा मन नइ दिखत हे, ये चपरासी घलोक नइ दिखत हे, कते डहर चले गे हे ते। नमस्ते मैडम, नमस्ते। मोर नाम हे टेंगना, तरिया म रथों अउ अंदर बाहर सबो डहर आ जाथों। कइसे टेंगना भैया, यहाँ एको झन लोग लइका नइ दिखत हे, बच्चा मन कहाँ चल गे? सुबह स्कूल हरे अउ। वो का हे ना मैडम, हमर पारा में एक ठन तरिया म ना पानी मन अटा गे हे, त सरपंच ह हांका परवा के हे, त उहाँ मतावर होत हे, मछरी मन ला बन पकड़त हे, तेकर सेती सब लइका पिचका माई पीला सब उंचे चले गे हे मछरी पकड़े बर। अतेक हद रहा हे तुहर गाँव वाले मन ह, लइका मन घलोक भगा गे हे सब, कोन जन कतेक टाइम आही लइका मन ते। वो का हे ना मैडम, गर्मी वर्मी के दिन में साग सब्जी महंगा हो जाथे, त मछरी खुल्ला करके रखथे ना मैडम, तेकर सेती एको झन लइका मन स्कूल नइ आए, 2-4 दिन के रोजी हो जाथे दीदी। अउ एक बात बताओ, तुमन स्वीपर हरो ना, त त ये कचरा वचरा पड़े हे, तेला कोन बहारही? मैं बहारहूँ। आजे बिहनिया कुन तो बहारे रहों मैडम, फेर का करबे, नंगत आंधी तूफान ले आथे, त सबो झन ऊपर दारू पीथे ते डिस्पोजल ह ई पार आ जथे मैडम। ले न मैडम, एक घाव बहारे हों, दूसरइया लगही ते बहार देबे मझनी मझनिया। मैं ये काम करने नहीं आई हूँ, बहारने बटोरने। खरेरा धरो तुम और एक घाव पूरा बाउंड्री का चक्कर लगा के जितना कचरा भरा है सबको बहार के झाड़ू लगाओ। मैं पढ़ाने आई हूँ यहाँ, बहारने नहीं आई हूँ। ये का मुसीबत आ गे साले ह, मैं निपोर नी बहारों में ह। एक दिन के 100 रुपये देथे मोला, ज्यादा थोड़ी मिलही, 200-300 मिल जही का मोला बता। मैं घर कोती जात हूँ, बहारे के मन रही बहार लेबे, वो कोंटा में खरेरा पड़े हे, अपन जा रहा है। हे भगवान, कोन डहर स्कूल के भेज देस मोला? ये चपरासी मन हार नी हे, लइका मन नी हे, पूरा गांव भर मन मछरी दलिद्दर भरे। फेर का करों, महूँ खाए के मन तो लगत हे मछरी, कोई एक आध किलो दे देते ते मोरो बन जातिस। एक काम करती हूँ, सब बच्चे को 10 बजे छुट्टी दे देती हूँ, मैं भी तालाब चले जाती हूँ मछली पकड़ने के लिए, झिल्ली बिल्ली झोला धर धुरा के। नमस्ते मैडम, नमस्ते। मैं हा डालडा बोलत हूँ, डालडा। त ते हा स्कूल के डालडा हस ते दुकान के डालडा हस? मैं हा ना मैडम, मोर बड़का दाई के डालडा हरों, मोर बड़का दाई के। मोर नाम पकलू है मैडम, पकलू। त तुम लोग कौन से क्लास वाले बच्चे हो, तुम लोग जल्दी बताओ। मैं हा 2 कम तीसरी क्लास वाले बच्चा हूँ मैडम। अउ मैं हा 1 कम पहली क्लास वाले बच्चा हूँ। तो जो पुराने सर थे उन लोग कुछ पोएम वोएम सिखाए हैं तुम लोग को? बोल के सुनाओ चलो। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ भाग जाएगी, रांध के खाओ मर जाएगी। हाँ हाँ, ठीक ठीक, बढ़िया कहे पोएम, वेरी गुड। अब मोर बारी है मैडम, मोर बारी, अब मैं सुनाहूँ। हाँ हाँ सुनाओ, बिल्कुल, हम तो सुनने के लिए बैठे हैं। ए छेरी छेरा छेरबतिन छेर छेरा, माई कोठी धान ला हेर हेरा, अरन बरन कोदो दरन, जब्बे मछली देबे तब्बे डरन। त स्कूल में दुए झन लइका हे कि अउ हे? हमन दू झन इहाँ डॉन हरन मैडम, अउ बाकी सब लइका पिचका मन मछली धरे ल गे तरिया में। एक से एक मछली मिलत मैडम उहाँ तो, रुहा, कतला, गोइहा, टमाटर, आलू, बैगन, सबो प्रकार की मछली मिलत। तो एक काम करो, जाओ सबको बुला के लेके आओ, बोलना नई मैडम आई है, सबको पढ़ाने के लिए बुलाई है जी। यस मैम, जल्दी बुला के लेके आते हैं और यहाँ रख के जाते हैं। अउ खोइला वोइला लगही का मैडम? मछली वछली खोइला? हमर घर नंगत अकन खोइला करके रखे हमर बाबू ह। खोइला वोइला मैं नहीं खाती, जिंदा जिंदा वाला खाती हूँ मैं। एक काम करना, तत्काल लेके आना, मैं भी यहीं खाऊंगी स्कूल में बना के। त मैडम, त खाना बनइया घलोक कहि देतेस रंधइया ला, हमरो मन ला मछली साग बना देतिस, आज मछली के भंडारा दे देतिस। नहीं, सब बच्चों के लिए लौकी बनेगा और मेरे लिए सिर्फ मछली बनेगा, लेग पीस। वाह मैडम, हमर मन बर झोझो वाला लौकी अउ अपन बर बने बने ठेब्बा ठेब्बा बर मछली। अरे ले ना रे भाई पकलू, कहीं नहीं होय, घर में मोर बड़का दाई बनात हे ना बे, मार शाम को जाबो एक ठन डिस्पोजल धर के अउ नंगत खा पी के आना है सारे ला। त एक काम करो, तुमन दोनों झन जाओ अउ सबो झन ला लादी पोटा खींचत खींचत लाहू, लद्दी मन में सड़बड़ा रहे चाहे कहीं, इंचे पड़वा असन रगड़ रगड़ के धोहू दोनों झन। जी मैडम, हम लोग तुरंत गए और तुरंत लद्दी वद्दी समेत, मछली समेत पूरा तरिया को यहाँ लेके आते हैं स्कूल में। और नहीं लाहू त तुमन ला मुर्गा बनाहूँ, मुर्गा संग में मछली घलोक बनाहूँ। त एक झन साहू सर रहिस हे, तुमन मारे त नहीं मारे तुमन ला? काला बताबे मैडम, नंगत हे ठठाए साले चंदवा हा गतर के होथे। ते ह मत मारबे मैडम, ते बने दिखत हस। मोला कहे पकलू, मोर संग जादा जुबान लड़ाथे ना अउ टिंग टिंग करथे ना, तेकर टोंटा ल धर के मैं मसक देथों। अरे दासड़ा रे, ये चंदवा गुरुजी डेंजर हे तइसे लगत हे। भाग रे पकलू, अब मैं स्कूल आना बंद करहूँ भाई। अब 200 रुपया में बनी ले जाहूँ सारे ला, अउ परहा लगा के आहूँ।